खबरुनि अपडेट जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे ख़बर शामिल कयूं पिया झंडो मरी खां। झंडो मरी जे उहिदेदार मल पहलवाननि ऐं ज़िलई टंडो अलायार जे उहिदेदारनि पारां प्रेस क्लब झंडो मरी अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो। एहतजाज कंदड़ मल पहलवान अॻवाननि ज़िलई सदर अली हसन थेबो, ज़िला पब्लिक सेक्रेटरी महबूब अली लुंड, तालका झंडो मरी सदर महमद रमज़ान थेबो, जनरल सेक्रेटरी ख़ुदा बख़्श बिरोही ॿियनि एहतजाज कंदे चयो त असां सां धोखो थियो आहे। साम्हूं वारी पार्टी असांजे गैर मौजूदगी में वोट कराए हथ वठी किरायो आहे। असां सां इंसाफ़ कयो वञे। उन्हनि DC टंडो अलायार, AC झंडो मरी, चेयरमैन टाउन कमेटी प्यारो लुंड खां मुतालबो कयो त शफ़ाफ़ इलेक्शन कराए असां मां बेचैनी ख़त्म कई वञे। रिपोर्ट करे रहियो आहे नौकाप मरी। ब्यूरो चीफ जिला दादू साहब खान हालो जी रिपोर्ट मुताबिक मेहड़ SUP अगवान सिकंदर अली सोडर हबीब हुजूरी हाजी खान मारफाणी ऐं ॿियनि जी अगवाणी में हारिन ऐं आबाद घरनि जे हक़नि लाइ एहतजाज। डीलरनि तरफ़ां ब्लैक ते भाण विकिरो करणु ऐं कारखानेदारनि तरफ़ां आबाद घरनि खां अनाज ते गैर कानूनी कटौती ऐं मोस्टर नाले ते हथरादू इज़ाफ़ी कटौती करे फ़ी मण ते 2 खां 3 किलो कटौती करे हारी ऐं आबाद घरनि खे लुटियो ऐं फुरियो वञे थो। अगवाणनि ख़िताब कंदे चयो त इंतिज़ामिया तरफ़ां भाण डीलर माफ़िया ऐं राइस मिल मालिकनि खे खुली छूट ॾिनी वई आहे, जंहिं सबबु हारी ऐं आबाद घर फसल पोखण महल डीलरनि हथां भाण ऐं ॿिज हथरादू ब्लैक ते ख़रीद करण ते मजबूर आहिनि। हारी जॾहिं फसल तयारु करे कारखानेदारनि वटि पहुचाए थो त 1 किलो कटौती ऐं मार्चर नाले इज़ाफ़े 1 किलो कटौती करे फ़ी मण ते 2 खां 2.5 किलो कटौती करे हारिनि ऐं आबाद घरनि खे लुटियो ऐं फुरियो वञे थो ऐं इंतिज़ामिया उन ते ख़ामोश आहे, जंहिं सबबु ज़राअत तबाह थी रही आहे। मार्केट में नकली ॿिज भाण विकिरो कया पिया वञनि। भाण डीलर माफ़िया ऐं कारखानेदार माफ़िया खे हारी ऐं आबाद घरनि खे फोड़ ऐं लुटण जी खुली छूट ॾिनी वई आहे, जंहिं सबबु हारी ऐं आबाद घर सख़्तु परेशान आहिनि। जेसीं ताईं उन्हनि माफ़ियाउनि ख़िलाफ़ क़दम न खयो वेंदो तेसीं ताईं असांजो एहतजाज जारी रहंदो। एहतजाज में सभी आबाद घरनि शिरकत कई। संजोरो तालका रिपोर्टर हैदरबख्श जंग। संजोरो लग UC पंटी शाह मरदान शाह आबाद जे चेयरमैन फ़कीर रज़ा मोहम्मद मेहर जे तरफ़ां UC शाह मरदान शाह आबाद जे ॻोठनि में तरक़ियाती कम शुरू करे छॾियो। मुख़्तलिफ़ ॻोठनि जे मस्जिद ऐं स्कूलनि लाइ नलका ॾिना, जेके जनरल काउंसलर ग़ुलाम हैदर कादिर कोरी ऐं अनवर बिरोही मोहम्मद कासिम चायो जे हवाले कया, जेके मुख़्तलिफ़ ॻोठनि जे माण्हुनि खे नलका ॾिना विया। UC जे तमामु ॻोठनि में जल्द ॿिया तरक़ियाती कम ऐं नलका ॾिना वेंदा। को बि कमु हुजे UC जी अवाम जो त राब्तो करे हिन वक़्तु हाज़िर आहे। UC जी अवाम लाइ 24 कलाक दरवाज़ा खुलियल आहिनि। फ़कीर रज़ा मोहम्मद मेहर चेयरमैन UC शाह मरदान आबाद गणक बंगलो उन अमल ते अवाम पारां ख़ुशी जी लहर उमीद त बाक़ी चेयरमैन बि पंहिंजो फ़र्ज़ सम्झी बिना फ़र्क़ जे अवाम जी ख़िदमत खे तरजीह ॾींदा। अफ़सोसनाक ख़बर आहे नाज़रीन अवां खे आगाह कयूं पिया मीरपुर ख़ास खां सोमार समेज जे रिपोर्ट मुताबिक़ मीरपुर ख़ास रतन आबाद वेझो रेलवे लाइन क्रॉस कंदे ट्रेन जे टकर में शदीद ज़ख़्मी थी पियो। संदसि टंग पे कटिजी वई। हमीदापुर कॉलोनी नंबर 3 जो रहवासी मलक जानू अॼु सुबुह सवेर ट्रेन जे ज़िद में अची जंहिंखे ईधी एम्बुलेंस ज़रिए सिविल अस्पताल मीरपुर ख़ास मुंतक़िल कयो वियो आहे। ठुल मां खे ख़बर ॾींदा हलूं फैज़ सूमरो जी रिपोर्ट मुताबिक़ गुज़िरियल राति ठुल जे A सेक्शन थाणे जे हद म्यूनिसिपल कमेटी जे वार्ड नंबर 9 जे ॻोठ करीम बख़्शो गोलो मां नामालूम चोरनि बिजली जे ट्रांसफार्मर मां क्वायल कढी चोरी करे फ़रार थी विया। ॻोठाणनि एहतजाज कंदे उस्ताद बशीर अहमद गोलो, अरबाब अली गोलो, अब्दुल वहाब, शेरल खैर मोहम्मद गोलो ऐं ॿियनि चयो त पुलिस जी नाअहली सबबु ठुल में चोरनि फुरनि ऐं स्ट्रीट क्राइम में इज़ाफ़ो थींदो पियो वञे। इलाइक़े वासी जागी पंहिंजो तहफ़ुज़ पाण करे रहिया आहिनि। उन्हनि SSP जेकब आबाद ऐं DSP ठुल खां मुतालबो कयो त चोरी थियल क्वायल वापसि कराए चोरनि खे गिरफ़्तार करे ड्यूटीअ में गफ़लत कंदड़ पुलिस अमले खे हटाए सदन जाइ ते ईमानदार ऐं फ़र्ज़ शुनास अमलो मुक़ररु करे ठुल में अमन अमान जी सूरत हाल बहाल कई वञे, न त ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वसीउ कयो वेंदो। घोटकी मां खे ख़बर ॾींदा हलूं इमरान बलोच जी रिपोर्ट मुताबिक़ घोटकी माथेलो रोड डंगरी वाह जी पुल न ठहिण जे करे हिकु नौजवान औरतुनि समेत रस्तो भुलिजी करे घोटकी भरिसां डंगरो वाह जे भॻल पुल में किरी पियो, जंहिं सबबु हिकु माण्हू ज़ख़्मी थी पियो।